दाई, पहिली से कुछ ठीक लगिस, गोली उली खा रहे दाई? नहीं लागे बेटा। देखा, हाथ ला देखा। बढ़ती लागत रे, अउ बढ़ती लागत रे। अउ बढ़त हे, बुखार तो एकदम तेज हो गे। त अइसे करते दाई, मैं तोर बहू ल चेता देथों, तोर बहू ल चेता देथों, मोर ड्यूटी जाए के टाइम हो गे हे, अब हॉस्पिटल तोला धर के लेगहूं त फेर उती मोर नांगा हो जाही, है ना? तोर बहू ल कहि देथों, मिश्रा डॉक्टर कर चल दे, ले जाबे दाई, आय? ठीक हे दाई? त मैं बहू ल चेता देथों, ले सोए रह, सोए रह। गोली खाए सब अउ? खा रहे रे। नहीं लागत हे आराम रे, बने तो सूजी देवा दे रे। ले, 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 तोर बहू ल कहि देथों, सूजी लगवा के ला दिही, आय दाई? ले, सो, सो दाई। ए, कहाँ हस वो, मोनी? अरे, का हो गे? अरे, सुन तो। हाँ, बता। अब मोरो ड्यूटी जाए के टाइम हो गे हे। हाँ। अब महीना पेमेंट आने वाला हे। अउ दाई के तबीयत ह, गोली गोली ला के ओकर बर खवात हन, तिहां ले ओकर बुखार ह नइ उतरत हे। त ते अइसे करते, मैं ड्यूटी जात हूँ, अउ दाई ला वो मिश्रा डॉक्टर नहीं हे का? हाँ, हाँ। मिश्रा डॉक्टर कर जाके एक दू ठन इंजेक्शन पानी देवा देबे। हाँ जी, हाँ। अउ मैं ड्यूटी निकलत हूँ, हाँ। अउ सुई लगवा के ओकर सेवा जतन बढ़िया से कर देबे। हाँ, हाँ, ठीक हे। ए, काकर फोन आ? अरे, काकर हे? देखा, देखा। मोर भाई के हवय जी। हेलो। हेलो। का करत हस भाई? दीदी, पाँव परत हँव। खुश रह भाई, खुश रह। का करत हस? कुछ करत नहीं दीदी, एकदम थर्रा भी रहा हूँ, काबर कि अब कॉलेज छुट्टी हो गे हे। हाँ, हाँ। त सोचत हँव 2-4 साल बर, मतलब 2-3 महीना बर आ जाओं का? अब्बड़ मस्त सोचे हवस भाई। आ जा, बढ़िया आ जा, अपन भाटो के साथ जाबे अउ कमाबे, ठीक हे? तोला काम सिखोही। अरे मैं नहीं लेगों, काट, काट ना। चुप तो, काटे नहीं हो समझे, म्यूट बस करे हँव। चल ना। हेलो। हाँ। अब गलती से कान में चपका गे रिहिस भाई, म्यूट हो गे रिहिस, ले बता। अच्छा, अच्छा। त मैं वही 2-3 महीना बर आ जात हँव, कहत रहे हँव। अरे, तैं साल भर बस आ जाना भाई, पूरा ये। हाँ, हाँ। हाँ, तो शादी ला ना इहे ले कर लेबो, ठीक हे? हाँ, हाँ, ठीक हे ना दीदी, ठीक हे। हाँ, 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 हाँ। त दीदी सुन ना। हाँ। भाटो ले कनी फोन दे रहा था। हाँ, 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 ए ले जी। हेलो। भाटो। अबे, मैं तोर भाटो नो हूँ। आय? मैं तो कोई दूसरा लड़की, चुप ना बे। मैं कोई दूसरा बना डरे हूँ। दूसरा बना डरे? हाँ, हाँ, हाँ। दूसरा बना डरे, तेखरे भाई हरँव। ए, तोर भाटो के त आदत हवय भाई मजाक करे के, जानथस ना? ले, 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 भाई, शाम तक पहुँचो तो शाम तक। हाँ, आ जा, ठीक हे? हाँ। अउ का साग बताबे, बता, खाबे तेन ल बता दे रे, बना के रखहूँ ते। हाँ, त अरे, सोयाबीन ला ला दे। तो चुप रही रे। बता भाई। एक आध कुंटल कुकरा कहि देबे। हाँ, हाँ, हाँ। अउ 20-25 किलो बोकरा के टंगड़ी। हाँ भाई, हाँ। अउ लगभग ना 2-3 क्रेट अंडा बनवा देबे। ले, हाँ, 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 ठीक हे। साले अपन को शादी होत हे, ओकर पंगत हे साले के। ले भाई, रखत हँव ना। त एक कनी भाटो फोन दे तो। हाँ, हाँ, दे दे। अच्छा सुन ना भाटो। हाँ, का हो गे? वो एक कनी लेगे बर आबे मोला। अबे नहीं जाऊँ बे, मोर ड्यूटी के टाइम हो गे हे। सोच ले, चकरभाठा भट्टी तीर में रहूँ, आबे त पिला भी दूँ। नहीं, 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 मोला नहीं पीना भैया, तिही पी लेबे, मोर ड्यूटी छुट्टी नहीं मिलत हे, समझे कर ना यार। ले, ठीक हे। ऑटो वाटो लगा के आ जाबे, नहीं तो घर पे अगर चलना होही तो घर डहन चल देबे, ठीक हे? हाँ। धर। दे। मैं जात हूँ, ड्यूटी जात हूँ। भारी, हमर भाई आवत हे त एकदम से लिए ल नहीं जा सकत हे। तोर घर के मन आथे त किसे सबो सादर सत्कार ल करथँव उंखर। अरे समझत हस, दुई ठन कमरा हे, एक ठन कमरा में दाई रहिथे, एक ठन में गाय गरवा बंधाय, एक ठन में हमन रहिथन। आय, एक तो साले गर्मी के दिन आ गे हे। त का हो गे, हमर भाई हमरे संग सुतही। फिर मोर मुंह मत बिगाड़। त ये बता, दिन में डिस्टर्ब करही त करही, रातों को डिस्टर्ब करही। चुप तो, तोला एक ठन शरम नहीं हे, आनी बानी गोठियात रहिथस। अब जा, चलो, जहाँ जाना हे तहाँ। मैं जात हूँ ड्यूटी, हाँ, लेकिन दाई ल हॉस्पिटल लेके जाबे ना। ले जाहूँ गा, अपन दाई बर कइसे एकदम से भारी। काबर नहीं लेगही, हैं? ये सुन न जी। हाँ। ये तोर भाई साले एकदम बिगड़ गे हे। कैसे? बहुत ज्यादा बिगड़ गे हे। इति उति, इति हाँ उति, जी, थोड़ा नशा पानी के चक्कर। ता वो नीचे पारा में, वो आवास पारा में, हाँ। वो लेड़गी टूरी नहीं हे, बही वो। वो जब देखी? जब देखी, हाँ। ओकरे संग बिहा देतेन का? चल भाग तैं में ले। ले बे, साले मार, साले लेते हैं। एकदम गोड़ हाथ जरत हे। साले ला 1 रुपया जहर खा बर नहीं हे, त का चप्पल जूता का मैं निपोर ले लूँ? भाटो घर मांगू त दे भी नहीं। जय राम। अरे गुलशन, अरे भाई, 4-5 महीना बाद मिला यार, कहाँ जा रहा है आजकल? अरे दादा, गुलशन देखो। अरे दादा। हीरो बन गए यार। माँ कसम। इतना यार। हीरो? साले चड्डा पहन का है, तो दिया से कमाते हैं। अरे चड्डा उड्डा वाला बात नहीं बे। विदेश गे हूँ, विदेश। विदेश? फॉरेन गे रहे रे, फॉरेन। अच्छा। वहाँ पूरा गोरा मैडम, गोरी मैडम मन देखे ना। हाँ। साले मन हाफ हाफ पहिने रहे यार। हाँ, तो चोराए का बे? चोराए नहीं हवे, खरीदे हूँ, हाँ। हैं? अरे जूता तो पूरा खरीद रहे रे, लक्की के रे। अबे, वो तो हाँ? फटे तो हाँ? खरीद दे, तेने का रे? साले। वो है ना यार, मैं अपन खरीद के लात हूँ, इसने जूता हो ही यार, कुछ भी बोल देता पे। ले हो। ले ना, जान दे रे, जान दे रे, जान दे, जा। सुन ना। अबे, अतका दिन बाद में तो कुछ पार्टी उर्टी कुछ करवा दो भाई। पार्टी सुन ना। हाँ भाई। सुन भाई। भाई, पार्टी उल्टी आज शाम के हमर बनत हे व्यवस्था। हाँ। ठीक है, आज शाम के तो जमात हन हमन, लेकिन भाई। हाँ। अरे, अब टेंशन मत ले पगला, अब तो मैं 4-5 महीने यही दबा के रहूँ, वहाँ रोज के खर्चा में निकाल के जाऊँ मैं। यार, टेंशन नहीं होना रे। ठीक है, ठीक है, ले चल निकला तो शाम के मिलबो ना। ले, हाँ, बिल्कुल। सुन ना। कुकरी उकरी तको बोल दे रही है। कुकरी, अबे बकरा बे, ओखर ही ना, ओखर। का नाम है ओखर? सरपंच, ओखर बकरा जो है ना, साले पार कर दे हैं। अबे मोला टाइम चला था तुम्हारा, बहुत बढ़िया। तो आज के हमर ढले भाई, हाँ। ठीक है, काली जुहर ले, तोर ढल होना चाहिए। हाँ ना, हाँ ना, काली मोर ढले रही ना। ले, चल, ठीक है। चलो थोड़ा। ठीक है, हाँ, ठीक है। दीदी, भाटो। आई, आ गे मोर भाई। खुश रही, खुश रही, खुश रही भाई। बैठ ना, मैं पानी लेके आती हूँ। हाँ। अउ पानी के साथ में भाटो बचे हुए क्वार्टर तेल ले आबे। का कहे भाई? वो आधा उधा नहीं बचे, का की कहत रहे। तहूँ हरे काटे मार दिन सड़ी हो गई एकदम से। आय। अउ बता भाई, सब बने बने? हाँ, सब बने बने। अउ घर में अम्मा बाबू मन कैसे हे रे? वो मन जियत जागत हे। जियत जागत कैसे? मतलब अच्छा है, बने है कि था जियत जागत की। हाँ। अउ का कहिथे, त कैसे कुछ काम धाम नहीं करत हस गाँव में? काम धाम तो करत रहो दीदी, सरकारी नौकरी लगे रहिस हे दरी। हत रे टुरा, सरकारी नौकरी छोड़ दिए रे। अब मन भर गिस ना तो छोड़ दे, हाँ। कैसे करथस टुरा, ते काय काम करत रहे? का है ना, नगर निगम में नाली उली साफ कचरा वाले काम ला करत रहे तो छोड़ दे साले ला, हो। ले बने करे भाई, छोड़ दिए तब। अउ कैसे होइस, कैसे आए हवस? रास्ता ह बने रहिस हवय? रास्ता मन तो वैसे सीधा भी नहीं रहिस हे। हाँ। डेरी हाथ पर, बाईं हाथ पर, सब जगह मुड़ के पहुंचे हवय। मजाक करत भाई। तो कहूँ पूछा था तुझने से रास्ता कैसे ही, तब वो मजाक करे हम भाई। हाँ। अब के बजे निकले रहे भाई? ओतको दूर हला आज मोर बेचारा भाई ह, भूख लगत हे। भूख लगत हे मोला, वैसे खाए तो आज मर रहिस हे कुकरा। कुकरा खाए मन? अब अरे, भाटो! भाटो! रुक ना यार, भाटो। पाँव पर ठोके। मर नहीं जाते साले, गिर हपट के। हैं? नहीं, सब बने बने। सब बने बने। कतिक जाना? ये तो जस्ट अभिच्चे तुरंत। हाँ। भाटो, हाँ। मोला देख के भागत काबर रहेस गा? अब मुसीबत ला देख के गलत थोड़े लगा। मैं अच्छा, थोड़ा, मतलब, हाँ। मुसीबत में हरो धन तोर दे हरे। नहीं, नहीं, यही छे। दिल का था ना, मैं कहा था, मोनो मुसीबत का हाथ का गई के। ना, भाटो की भी तुझे कुकरी मुर्गा उर्गा बनवा दे, हम बिकट लोग नहीं खाए ना। ते काबर चिंता करथस भाई? देखबे मन मंगवात हूँ। आज ए दे, आ गे। और हमारे पास दो तीन ठो लेग पीस होना चाहिए। बैठ ना जी। भाटो, वो दीदी का कहा थे, देख तो। अब ए बता जी ते, हाँ? एती बार मोर भाई ह घर में आए हवय, ते कति कति भागे रहे, ले तो बता। भागे नहीं रहे हूँ, काम ले आत रहे हूँ। कति काम ले आत रहे आज? अरे, जिहाँ ड्यूटी जात हूँ, तिहाँ आत रहे हूँ। काम ले आत रहे, तहाँ फिर आ तो गए रहे, तहाँ फिर काबर गए, ले बता। अब मुसीबत लग नहीं दीदी, ये हम लोग मुसीबत कहा थे? नहीं, हम नहीं, मुसीबत नहीं। हाँ, काय बात है, तेल बताओ भाई, साफ साफ बोलो। सुन जी। हाँ। मोर भाई आए हे ना, हाँ। आज ना मस्त ना कम से कम ना 5 किलो के कुकरा ले आ। खड़ी, ओला हम घरे में काट भूज के बना लेबो, पता है? हाँ, हाँ तो। सुन ना गा। के किलो के? 5 किलो के। सुन ना गा, अब हमर बर हमला चार ठन लेग पीस चाहिए। एक काम कर, 5 किलो कुकरी ले आबे अउ दू ठन लेग पीस ना अलग से ले आबे, चार ठन हो जाही मोर भाई। बाप घर खा रहे हो कभी? का कहे? नहीं, कुछ नहीं, 5 किलो के में चार ठन लेग पीस रही कहा तो ना। हाँ, हाँ। हाँ, चल ठीक है, ला ले। फिर वो दाई ला मिश्रा डॉक्टर कर तो कहे रहे हो, लेगे रहे? लेगे रहे जी, ओखर बर तो निश्चित रहे, लेगे रहे हो, दाई आज बने होगे थोड़ा। ठीक हो गए ना? दाई ला का आवाज है? नहीं, वो हल्का सा ना आवाज उड़ी होत रही। आवाज उड़ी, ओकर एक नंबर जड़ी बूटी है मोर करा भाटो। आए तो एक नंबर मालूम भाई। एक घाव पिया देबे ही, दाई ह निकल, मतलब, ठीक हो जाही। का दवाई कहत रहे? मेडिकल में जाबे ना, हाँ। त मुसवा दवाई दे कहिबे, अउ ओला घोरा के ना पिला देबे दाई, ठीक हो जाही। चुप बे, मोर दाई मारे बर तुम बस प्लान लगा ले। चुप जी, तैं बने तो कहत हे, बने मोर भाई बर एक रूम खाली हो जही, तो इहाँ तो टेंशन लेवत रहे। अच्छा, मोर दाई के मरना खोजत हो? उल्टा सीधा मत बोलो, ला देथों बाबू, आज ला देथों। हाँ। ले मैं जात हों त ला देथों, हाँ। का चीज, मुसवा दवाई कि कुकरी? अरे, मुसवा दवाई तुहर मन बर ला देथों, हमर महतारी बेटा बर कुकरी ला देथों। चल भाटो, मजाक करता है यार। चल दीदी। चल, मैं जात हों, जाओ घटना। ए दीदी। हाँ भाई। मैं कहीं आत हूँ, 12 डाल लेके। कहाँ जात हस भाई? ए बस्ती में जात हूँ थोड़ा घूमे बर। सुन भाई, जात हस घूमे ला ना, त जा, लेकिन एक ठन बात ला ध्यान में रख। ये हमर मोहल्ला के आदमी मन है ना, एकदम लड़ंका हे जाने, अपन मन से लड़ाई खोजत रहिथे, एकदम ज्यादा नशेड़ी हवय, त उंखर से ना बच के रहिबे, अपन चुपचाप जाबे अउ चुपचाप आ जाबे, ठीक हे भाई? हाँ, चल जा। उंखर मन के गुरु भी नहीं हर, मतलब, आत हों के हम दोस्त मन कर मिल के। हाँ, हाँ। दाई, पाँव परत हँव। तबियत उबियत खराब हे कि बताइस दीदी भाटो मन ह। हाँ, हाँ। ठीक लगिस हे? हाँ, लागे थोड़ा सा। ले ठीक हे दाई, गोली उली खा आराम करबे, मैं थोकन आवत हँव। हाँ। कत हो गया यार? आधा आधा ला मन ऐसे ले लेबो, आधा आधा तुमन ले लहा। अब बन जाई एक ठो, चल, ठीक हे। मत पीना भाई। अरे नहीं भैया, मैं पीहूँ, वो साले गरीब वो गुल्लू आथे ना, ओला नहीं पिलावन। अउ वो आही आज ना, त सब कुछ सुन लो ना, ओकर आज पैसा लूटना हे साले का। लूटना हे भाई, लूटना हे। हाँ, पैसा आज के पार्टी लूट दी हे। हाँ, वही दी आज के पार्टी। शाम कन के महफिल ल उही जमाही आज के ला। आते छोइयो ना, आज तक मैं पूछ जी करके से आता तो मारी की साला भिखारी हे। लगथे टुरा मन इही मेर बइठ के पियत हे। लावा भाई। अरे, तो हाँ, अरे। फेर आगे सारे, फेर आगे साले भिखमंगा। अबे, 10 निकल दे, भाग। 80 निकल दे, चल भाई हो। पूरा पा देबे हम अक्सर में बइठ के पिए के बे। साले पैसा कौड़ी रखना नहीं। साले चड्डा में आए हे, चड्डा में। चल, फेंकाओ जूता पीने। चुपा, चुपा, चुपा। अरे अपने भाई, एती सुन यार गुल्लू भाई, त पीबे यार, आज तक मना नहीं करो भाई मैं, हाँ। एक काम करते हैं, और भाई पैसा लेके आते हैं। हाँ, तब भाई पिए देबो तोला। ठीक है भाई, ऐसा भाई। पैसा लेके आवे यार, अब तो यार भाई, पैसा के का लूक है यार, तो जाना था भाई। पैसा लेके आ यार, अब बैठे भाई, चलो बकरा पैसा चाहिए भाई, शाम को ना महफिल जमा तू। हाँ, ये बात। ठीक है, मैं पैसा लेके आहूँ, तब भी मैं तुहर मन करा बैठूँ रे। हाँ। अन्यथा आज से हमर तुहर मन सबके दोस्ती खतम। हाँ, वही तो बात। साले मन हा एक छटक दारू का पिला दे के हो, पूरा मोर औकात दिखा दिस। तोर औकात नहीं है, पर भिखारी है, पैसा लेके आता बिमल। तू मोला मैं अपन औकात दिखा के रहूँ बेटा। लेकिन सही कहाथे यार, मोर का तो कुछ नहीं, तो मैं काज करूँ। आइडिया आगे, मिल गे। लगथे दीदी भाटो अंदरेच म हे। दीदी, भाटो। अरे, का हो गया भाई? हमन आत रहे नहीं, त एक झन गाड़ी वाला हमर गोड़ म चढ़ा दिस हो। भाटो लगथे गोड़ ह क्रैक हो गे। कौन गाड़ी वाला? ना, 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 रुक, रुक। एक झन गाड़ी वाला। साले मरने के साले। का पानी पानी कोठा? दीदी। कौन गाड़ी वाला भाई, मोला बता। अरे हम नहीं जाना ना। वो ने सारा हम रेंगत रहे चुपचाप। हम जैसे रेंगत रहे बरोबर। अरे तो सीधा ठोकी तो हमर गोड़ तैसे हो। कैसे रेंगत रहे भाई? तैसे रेंगत रहे। तैसे करके। अभी नहीं पिरात का? अब नहीं पिरावत हे। तो 2000 दे देते, कम से कम एक्सरे उक्सरे करा लेता हूँ। अब तो बहिनी पूछ, मोर का तो पैसा कौड़ी नहीं है, मोर पेमेंट अभी नहीं आए है, का करना, का धरना, तेल तेज, मोर कर 1 रुपया। चुप रही, जगह तो दे, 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 दे। अति पिरात हे। अति पिरावत हे। दे दे ना जी। अरे मोर कर कहाँ पैसा है? तोर कर होई दे दे। तो तोर कर नहीं। अरे मोर कर पेमेंट नहीं मिले है लक्ष्मी, मोर पेमेंट ही नहीं आए। कुछ ना कुछ काम पर अगर मांगते पैसा ना तो खाली पेमेंट नहीं आते। ए, कोई कले कर्जा बोड़ी करके दे दे, मैं मोर कर नहीं है, मतलब नहीं है, ते कुछ भी कर, मोला कर आराम करन दे, समझ? ए, भाई, वो नहीं दिस ना, तो मत दे भाई। मैं तोला अपन खाता के पैसा निकाल के दहूँ, लेकिन आज नहीं, कल, ठीक है? ठीक है दीदी। हाँ। नहीं दो हाथ हंसना। भगवान देखत हे, भगवान वो देखत हे, भगवान हाँ, वो टूटे, लेकिन ते मोर पैसा नहीं देथस ना। ए टूरा कैसे एकदम सोच बर रेंगे लगिस भाई। ये दे, 8000 के होइस ओ दाई के माला ह। अब साले मन के जाके न ओखर मुंह मारहूं देखबे। टूरा कती हे भाई? नहीं आय का रे? वो नहीं आय भाई, वो नहीं आय यार। कहाँ आय साले झोलटू, कहाँ पैसा पाही? ए ले धर पैसा। जेला जेला का का पार्टी करना करो। अबे मोर औकात के बात करथो तुमन रे, मोर औकात के। अरे दादा। अबे भाई, तू भाई। अरे बुरा मान गेस का? अरे भुला गे यार वो दिन ला, जब शायद तुमन दारू पानी खिला के हो तब। भाई मजाक कर रहे हैं। मजाक किए थे भाई। सुनो बे। बैठ ना भाई, तू बैठ तो पहले। ये सब काम ला छोड़ो, छोड़ो मन ला। चलो पहले मस्त ढाबा बजाबो, अउ ढाबा में जाके हकन के दारू, मुर्गा, चिकन उकन, का का खाना पीना है ना, सब बात हो का बोलते रे। चलो। मुर्गा कैसे सुन्ना सुन्ना लग। ये दादा, अरे बाबू रे, अरे मोर सोन के माला ह नहीं हे रे। अरे मोर माला नहीं रे, मोर सोन के माला बेटा। हाँ? ये देखो जा नहीं दादा, मैं सोचे रहे थे, ते मोर माला। देख, देख, मुस्तर, मुस्तर माला। नहीं रे बेटा, खोल डारे वो जरा, जरा। अरे दादा रे। सोन के माला रे बेटा। अरे बाप रे, कोन लेगिस, कोई आइस का, देखिस का हमर घर? नहीं जी, मैं तो कोनो नहीं देखे हूँ। अरे तो बहुत मोर एक झन यारी दोस्ती संगवारी संगत के कुछ नहीं आए, लेकिन हमर घर के माला जाही, जाही कहाँ? कहाँ जाही जी, सही हाँ? में? मोर जौहर हो गए बेटा। बेदाई याद वाद नहीं है का तो? नहीं बेटा, मैं तो सूते रहे हों, मैं खान के तब, अब तक तो परे हों, देखा देखते हैं, पहले से गली कोर घलो निकले नहीं हों। हाँ, दाई सही है, तो सोता हूँ, हाँ। कहूँ मैं गली तक ले मैं नहीं निकले हों, कहाँ भाई। के जी, मोर तो समझ में नहीं आते कुछ हम। अरे मोरो समझ में नहीं आते भाई, हमर घर में कोई आए कि नहीं है ना? वो ए देख, वो तोर भाई वाई। ए, चुप। मोर भाई के बारे में अगर एक शब्द बोलबे ना, सोच लेबे। मोर भाई कुछ भी कर सकत हे, लेकिन चोरी उरी ना बिल्कुल नहीं कर सकत। भले वो कतनो नशेड़ी हवय, कुछु रहय। भाई तो गिस से गिस कहाँ है भाई? अरे महूँ ह पियइया हूँ, जरे जरे से भाटो, this is the for you। देख, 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 देख। भाई कैसे कर सकत भाई, मत करना। ये भाटो के लिए बचा के लेके आए थे जी। ये बता, एला ते कहाँ से लाथस बाबू? भट्ठी से। भट्ठी से लाथस? अउ पी डरेस का पहिली ले? मैं तो इतना पिए हूँ भाटो, एक मिनट, जरा आराम से, हाँ। आराम से बात कीजिएगा। हाँ। मैं तो अतका पी डरे हूँ, अतका पी डरे हूँ ना। हाँ। मैं आज गिन नहीं सकूँ कि मैं कतका पिए हूँ। त ये पैसा कौड़ी कहाँ से पास बाबू? पैसा कौड़ी का है ना भाटो, हाथ के मैले। हाथ के मैले मैले। पैसा त कहाँ से पास, कैसे ढंग के? पैसा कमाए बर भी आदमी कर बुद्धि होना चाहिए। है कि नहीं? हाँ, कैसे? बुद्धि होना चाहिए। बुद्धि होना चाहिए। मैं अपन बुद्धि की लगा के ना मैं पैसा जुगाड़ करे। अउ धरे कि नहीं धरे पैसा कौड़ी? नहीं, पैसा मेरे देखा, देखा, देखा। हो गया था। अच्छा। बाँचे छका अभी तक। भाई। ये, अरे दादा रे। देखा तो जी। यहाँ पे कतना नोट है, कहाँ से पैसे, पैसा पैसे, पैसे कहाँ से? कस बे साले, ते सही सही बताना। रुक जा, रुक जा, देख, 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 ये। भाटो, हाथ नहीं लगाना। हाँ, चल, ते पूछ, ते पूछ। हाथ नहीं लगाना, मतलब नहीं भाई, सुन ना। कौन है बे? कैसे बोला? Sorry, sorry, I am sorry. पैसा कहाँ से आइस? सॉरी। चुप ना जी, मैं पूछा तो हूँ। पूछ। ए बता भाई, सही सही बताबे, इतना सारा पैसा तोर पास कहाँ से आइस, ले बता। हम हा पैसा ला कमाए हन जी। कहाँ ले कमाए भाई? एक एक दिन में तो एते कन पैसा ले आबे रे, ले मोर तो बता। मेहनत के फल है, मोर मेहनत के। बता ना भाई। फेर बता, बता, मैं बोला था ना मेहनत के, के समझ में नहीं। आप मजाक कर रहे, कितना कुछ ना कुछ गलत काम करा, रोगहा कुत्ता नहीं तो। ए, मार, मार, मार। सही बता, कहाँ पास अतना पैसा लगा? बता। हाँ। मैं ना, हाँ। मोला क्षमा कर देबे दीदी। ओ देख, हाँ, हाँ, बोल। क्षमा कर देबे भाटो। हाँ, बोल, बोल। दाई, मोल अरे, क्षमा। का बात है, तेरा बता ना, का बात है? मैं दाई को सोन के पहने रहिस नहीं? हाँ, हाँ। तेला भसका दे, टेंशन में। का बात? ओ साले, ओ दोस्त मन है, दोस्त नहीं, दुश्मन है साले मन। हाँ। गे ओखर मन के तीर म बइठ के पियत रिहिस, मैं अतका से बदले दे के भाटो हे ते, इतकी कर, हाँ, हाँ। त का बोलथे, तोर कर औकात नहीं है। सोझे जइसने पहिर के आहस ठीक ना, हाँ। मोर उचका दिस भाटो, त मैं उचक के ना, दाई करा जाके ना ओखर माला ल मैं चोरा ले रहेंव। अबे थाना लेगन ते कहाँ लेगन? अब तिही बता। भाई के रिक्स लेस ना, ते समझा एला, ते समझा रे डौकी। ले ना बता, कैसे बाप रे भाई, अपन औकात बनाए के चक्कर में त मोर पूरा इज्जत ला बिगाड़ के रख दिए। तोर खातिर मैं तो भाटो तीर कतना लड़ाई करेंव कि मोर भाई के बारे में एक शब्द मत बोलबे। अइसना मोर भाई कभू नहीं कर सके कहिके दाई ला कतना सुनाए हों, ले तो बता। लेकिन तैं एक कनिक भी मोर फिकर नहीं करे कि मोर दीदी ऊपर का बीतही कहिके। चल थाना लेग बोला। चल थाना लेग। ते समझा, ते बता कैसे करबो? गिन के अब 10 चलो थाना। अब तुहर जेन मन परे तेन तुमन करा। मैं तो बहुत पक्ष ले डरेंव अपन भाई के, लेकिन अब मोला पता चलिस कि वो कैसे। देख बाबू, मोर घर ले निकाल, अब ते ना कभू मत आबे। का?